अब शुरू हो गईल बा बेरोजगारन क महापर्व आईपीएल। और आईपीएल कौनो क्रिकेट मैच नहीं पहिले रहल। अच्छा। लेकिन हमको जब सिखा से दिया है। ग्रीन 11 वाले हाथ मिला लेले हवे तब से ही आईपीएल मैच से त्योहार हो गईल बा जौने के लगभग लगभग बेरोजगार से लेके रोजगार तक बड़े धूमधाम से मनावत है। और यह एक ऐसा त्योहार है जवन 2 महीना तक ले चलाला। और इ त्योहार ऐसे कहल जाता कि जवन लइके एकन्नी कमैले के बारे में नहीं सोचत रहल, वो अब करोड़पति बने के सपना देखल शुरू कर देला। अगर ये ड्रीम 11 नहीं आई तो गांव देहात के लइके ये जानी नहीं पौले होता कि आमो आदमी करोड़पति बन सकला। हाँ, ये तो बेचारे इधर के धन्य भाग्य है कि आके हमन जैसन गांव के लइकन के करोड़पति बने के सपना दिखावल शुरू कर दिया। शुरू में जब सब टीम बना लेला तब इनके उनके देखावला, भैया देखबा तनी टीमिया ठीक बनल बा। अब बताओ भैया के देखावत हुआ, भैया अगर इतना स्मार्ट रहता तो कहीं स्पॉट बन के बैठल ना। भैया खुद है आग पीछे बाटे कौने के बनाई कौने न बनाई। अब भैया से जाके पूछा ताटे। और शुरू में 4 से 5 ओवर तक ये लोग जहाँ मिली है तहाँ जानला कि 1 नंबर पर आई है। इनका टीम 1 नंबर पर चलेले। जैसे जैसे मैच के ओवर बीतल शुरू हो जाला वैसे वैसे इनकर बीपी बढ़ल शुरू हो जाला। जब रैंकवा कम होए लगला और इहो लोग एक दूसरे से दूर हो चल जाला। और जब रैंक कम भइल शुरू हो जाला तब देवी देवता याद आवल शुरू हो जाला। जब जान जाला कि अब हमार पैसा डूब जाई तब दुर्गा माई, काली माई, शंकर जी, हनुमान जी सबके याद कैलेला कि हमार जौन 49 रुपया लगल बा वह वापस करा दे। हमके ढेर लालच नहीं चाहिए। अच्छा। हमको हमार सिखा दिया पैसा है। वापस आ जा। आज जब मैच लगावल है तो वो सपना देखल है कि मुकेश अंबानी और टाटा बिरला नहीं देखले होगा। वो बंगला खरीदाई, वो कार खरीदाई, वो गाड़ी खरीदाई, वो रुपया आई कहा मत।